भिया घडाल रे मारो मोबी वीरा। पण एक शब्द छूटो भिया ओमा। ऊ शब्द काई नाक दिनो तो जागा भरा निकळेवाळ। हा वा। मोटे शेरेरो सतार बनाल रे मारो। वा, मोबी वीरा। पण डोकरी एक शब्द नाकी छ ओमा। हा। आले नीलेरो। वा, वा, वा। आले नीलेरो चंदन चिराल। हा, आले नीलेरो चंदन चिराल रे मारो मोबी वीरा। बरोबर छ। पण आलो काई छ ओमा न नीलो काई छ भाऊ? हावनी। अब वो तो वारंग कोची मेर दिमस। हावनी, सरळच कूचू नी, कधीच पकडायनी मुदो वरो। तोडेनी, जोडेनी। मरच्या तीन कुंडेती थोडाई भजन बचाच। हा। आता अभ्यास लागत भजने। वा। हा, खरंच तो कुदरोच नी यात्रा। वा, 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 वा। अभ्यास लागच। हा। मरच्या तीन कांदा केती भजन भी। पण आलो काई छ। नीलो काई। अन नीलो काई छ। आप देखेवाळ भिया, पण वेळ बू कमी छेनी आव। सुंदर असो भजन कीधो। पडी पडी नंगारारी। घोर घोर मन ज्या पागडी वालो। अन मन ज्या निकळे। नेरू ये माहिती। नेरू म्हणजे काय? हा। नी बापू। पिंड प्रमाण मेरु शिखर, त्रिकुटीच्या वर 10वे द्वार, तेथे अरे वो छेनी रे महाराज। सत्यनारायण महाराज की जय। तो वरलो। ई वरच रे भिया। परच हो, पर। पर। ए, तू थांब नी रे, काई सारी तांडो लागो छो काई मार भाईना? वरलोच कजी। हा। मन ज्या निकळो। नेरुळे माई। काई मन ज्यान पडगो घोर घोर मन ज्या। पागडी वाळो। पागडी वाळो ये। जना संस्कृतीर वात छ भिया ई। पिंड ब्रह्मांडे वाती बेसेनी। हा। जर बसारतो ते आध्यात्मिक माई तार बजेची तू बसारू। वा, वा। मोटो भाई छी। हा। कहा की मोटी गुरुवर्य छी तू। हा। तार भजनेन तोडणो ई मार धर्म छेनी। हा। पण ई वात ओत बेसेनी। वा, वा। अतरा नक्की मालम छ। मेरो एक देश रे राजू। हा। मन ज्या निकळो। नेरुळे माहिती। काई मन ज्यान पडगो घोर घोर मन ज्या। पागडी वाळो। आणि वात कतेर छ, सप्त सिंधुरे राळेमा, सिंधु नदीरे मेळेमा तांडो घड्या रे मारो मोहन जोदडा। सेना नायका। वतनेर वात छ, आजकालेर छेनी। वा, वा। 8500 वर्षेर आगेर वात छ। छ, छ, छ। नाक मोबाईल पण देखो। वा, वा। मोबाईल गूगल पे नाकोन देख लो। हाव। वधारी न बोलणू रे। वा, वा, वा। नगदीम बोलन जाणो। हाव। आबा तपास लो, आबा। आबा। न, ये तो हमें फांसी लगाओ। बात कर। हा म्हणे। हा, वा। सप्त सिंधुरे राळेमा, सिंधु नदीरे मेळेमा। वा रे वा। तांडो घडाय रे मारो मोहन जोदडा। सेना नायका। सेना नायका, वदन गोरमाटी छोरी बोली हमारी। वा, वा, वा। आओ। हा। बाळ रे मोहना नायकेरी नगरी। हा, हा। कुणसो? हा। आर्या दामणिया। दामणिया। बाळ रे मोहना नायकेरी नगरी। आर्या दामणिया। दामणिया। आर्या म्हणजे कोण? इंग्रज। इंग्रज। वा, वा। दामणिया म्हणजे कोण? बामण। बामण। वदन मोयना नगरीन बाळे हो। वा, वा, वा। पेलो घऊ जर धरती पिकाई येतो। वल्लीवन गोरमाटी सा। वल्लीवन गोरमाटी भियार शब्देन मान दिउ, एक वात भारी आज को। हा। काळो वावत छ। खेचडीरो झाड छ। अन वोरे हेट विरेडा। सुतोय या। पछो खेचडी झाड हेटच का विरा सुतो तो? वा, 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 वा। काई रे असो झाडे? हा। आंबा झाड कोनी रे? रनी। संत्रा झाड कोनी रे काई? र, र, र। चिकूर झाड कोनी रे? र। पण वेळा ब छेनी। छेनी रे भिया, तो विषय आबल आहे हुडी आंगू। हा। जना तो सुरुवातीनच को तो वो विषय पर निकळ जावा। वा, वा। बरोबर छ? कारण एक भजन गायचं राजू। काई? शूरवीर सारा बजारा। हा, कमी कमी विषय ले जावच। वा। कतरा आचो विषय लगानच लोगो। एक नंबर। आणि कतरा बोलतो आवचे पण। वा, वा, वा। शूरवीर सारे बणजारा। मुळे मा। का भूलगो? कलीर वाले मा। हम कना भूले हमार वात। वा, वा, वा। हम कना तोडे हमार धर्मेन। शाबास। राजू। हा। जना। वा। सप्त सिंधु रे गाले मा। वा रे वा। सिंधु नदी रे मेले मा। तांडव घडाय रे मारो मोहन जोदडा। सेना नायका। सेना नायका। हा। राजू। हो बा। दिल्ली। हा। लाहोर। पाकिस्तान। आणि पाकिस्तान। वा, वा, वा। दिल्ली। हा। लाहोर। वा रे वा। आणि पाकिस्तान मध्य भागे माई जागा। आपण छ। वन सिंधू घाटी कच। वा रे वा। वन काई कच? सिंधू घाटी। लोक मोबाईल नाकन 5 मिनिटेम देखले रे राजू। हाव नी, हाव। आपण काई बोल रे छा। वा, वा, वा। आपण एक एक शब्द तपासेवाळ लोक छ। हा, अच्छा, अच्छा। आपण लार बी मीडिया वाळ लोक छ। वा रे वा, वा। हा, हा। हा, वा। अरे सात नदीर मेलो उपरेती पाणी छोडे। छोडे, छोडे। आणि हमारो तांडो सप्त सिंधु राले लागन र। र, र, र। राजू। हा, हा। वो तांडो फोडे। फोडे, फोडे। वोतेती हमार गोरमाटीर फुटा फाट विदी र। कई राजस्थान गे। हा। कई पाकिस्तान गे। कई गाणो वाण। कई दिल्ली चले गे। शाबास। कई लाहोर चले गे। हा, वा। कई मध्य प्रदेश चले गे। चले गे, चले गे। कई चाळीसगाव खानदेश। चले गे। कई बीड। हा, हा। कई कर्नाटक। वा, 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 वा। वो दन हमार फुटा फुट हुई। वेगी, वेगी। वो दन गोरमाटी छोरी बोली ती। हा, हा। काई भियार विषय पर आयर सापडे। वा, वा, वा। काई बोली ती? हा। वीरला स्वरूपी। बोला, बोला। सोनो पितळ तारो देश रे। वा, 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 वा। वीरला ऊंची हवेली माई। देश रे। वो दनेर बात जर किदो तो तमार आंखीम पाणी आय। हा। वो दन ई गोरमाटी सोनेरो व्यापारी र। र, र, र। वो दन ई गोरमाटी देशेर राजा र। देशेरो राजा र। वा। वो दन ई गोरमाटी चांदीरो व्यापारी र। हा, वा, वा। वो दन ई गोरमाटी हीरारो व्यापारी र। हा, वा, वा। वो दन ई गोरमाटी मोतीरो व्यापारी र। हा, हातेम सत्ता र। हातेम सत्ता र। वा, वा, वा। वीरेना सोनो पितळ तारो देश रे। जना सात नदीर मेलो हुयो। हा, वा। हमार फुटा फुट हुई वोते। वोतेती। जना हमार गोरमाटी छोरी। हा, वा। चांदी सोनेर व्यापारीन देखन की, वीरेना सोनो पितळ तारो देश रे। वीरेना ऊंची हवेली माई। देश रे। जे ऊंची हवेली वेत्ते हा। वा, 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 वो हवेली पाणीती तुटे लाग राजू। हा, वा, वा। वोतेती हमार जागा। हा, हा, उठगी रे। वोतेती हमार जोडी तुटे लाग। शाबास। वीरेना सोनो पितळ तारो देश रे। वीरेना ऊंची हवेली माई। देश रे। देश रे। वो दन हवेली छुटी हमेन। हा, वा, वा। कुणास? ऊ हवेली। ऊ हवेली वो दन छुटी जानीन भिया आंखीम पाणी आवच रे। वा, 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 वा। आंखीम पाणी आवच। हा, वा, वा। बात जर को। वा, वा, वा। कनाई कनाई रोनूच राजू मा। रोच, रोच। दोई जिलकरी समजायन राजा। अतरा रोच, हिचकी पाव। अरे हानू कोनी केरो रे। समाजेर दशा देख। समाजेर दशा देख। वा, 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 वा। हा, नी, हा। राजू, वा रे वा। अरे एक एक शब्द अनमोल छ कवी कन। अच्छा, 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 अच्छा। एक एक शब्द खोदन लावू लागे। खोदन लावू लागे। वा, वा, वा। जना, हा। मोयना नगरी बळी हमार। बळी, बळी। हमेन तो वटाडे जको वटाडे। वटाडे। मोयना नगरीन बाळे। बाळे। घऊर खेतारी बाळे। बाळे। ज्वारेर खेतारी। बाळे। बाळे राजू। हा। पण सेर सेर घऊ घरेम रेगो। रेगो, रेगो। सेर सेर घऊ घरेम रेगो। वो दन गोरमाटी छोरी विचार कीधी। हा। ये घऊरो काई करिया? वा। ये घऊन कत कामी लगावा? कत पिकाया? अरे वा वा। काई दोनों पेरी। पेरी, पेरी। हम केरे जाती अलाउद्दीन कंती आई। हा। कोई कोई केतने, हा, कृष्ण भगवान कंती आई। ये पर फूली मारो। का कि हमारो इतिहास, हा, हमेन वो दन कच। कच, कच। काई राजू? हाव ने। जना ये घऊन हम काई करिया? वा, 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 वा। राजू, हाव। काई दोनाम पेरी रे। पेरी, पेरी। काई हा। वल्डीम पेरी। वा, वा, वा। हा? हा, वा। वो पर नाची वो दन गीत बोली आनी भिया। बोली, बोली। असो गीत बोली रे। हा। तू दू नगारा। हा। वाचणूच लागच। पुस्तक लेणूच लागच। हा नी। जे जे कन जाव। हाव। बगर पुरावेर तमार केस तोडच काई? तोडे। तमार रिपोर्ट लखतुणा मुद्दो लखच जू। हाव। लिखाण चावच। चाल, चाल। या देखन वाचतो जो काई वेगी तो। हाव। केसराव भिया। हाव। तू पूरे पुस्तक लिया घरे माई। हाव। ऊ जे गठ्ठा पडो तो आपण लोको घरे बाई लाईन लगावा आपण। हाव। पूरे वाचतू आता। वा, वा, वा। काई वेनी वाचे रे। हाव नी। वाचे दे नी भिया, वाचे दी काई वचा नी भिया। हाव। वाचे दी बिचारे। वाचे दी। वाच, सारी घरेन वाचेन लगा। हाव। पण तू जरा बरोबर वाचतो जो। तू किमई वाच मेलो छी काई तो। तारो ही समाजता करो कोनी काई काई वाच मेलो छी। हा। अरे। काल काई केरच फुफा। अरे आधो घंटा मास्तर शिकावच, 1 लाख रुपया पगार छ। अच्छा, अच्छा। तू मास्तर चाल द्याव। हाव। आधोच घंटा शिकावच। पण 1 लाख। 1 लाख रुपया पगार। ओर हाते माई विद्यार्थी डायरेक्ट नोकरी। ओर हाते माई विद्यार्थी जे निसतो तो डायरेक्ट पीए साहेब। पीए साहेब। तहसीलदार। कलेक्टर। कलेक्टर। जज। जज। एसपी। बरोबर छ। हा। आणि जे मास्तरेन 15,000 रुपया पगार छ। परभाती 10 वाजेती तो 4 वाजे लोक शिकाव। ऊ सुरुवात करच। हा। क खटाऱ्याचा। वा। क कमळाचा। हा। ग गणपतीचा। हा। मास्तरही सोजावच ना आधे बालबच्चाही करच। हा। जरा वो शाळामा शिक तू। हा। तू जरा बरोबर शिक तू, मार मोठो भाई छी। काई मत वाचू कर मेले नाही, वेंडो वे जाईस। अकोला निदान भरती करू लागे केलं करे। अरे हा वा, अनिल भिया, बकम लोक वेंडे वेगे छ। वेगे। जो वती तू जरा आचो आचो वाचेन लगा। हा। तांडेवाला पुस्तक लान दो। भिया, मदत करूस मार का छो पडे जो तोन लान दुसवारा। न व्हॉट्सएप करूस, मार मोठो भाई छी। हा। हा, वाच तू। वाचतो तो। हा, वाच। वाचे ती आचो वाच। काई न वाचो करणो। आप काई मत वाचो। वाचो। होकली वात मत को। हाव। निरा आखी मिचमिचन कतराक जण बोलो छो। हाव। कतराक जण सांभळा। हाव। जे कतरा आखी मिचन धोकस मळनेर मार खावो छो। हाव। वो एक करे हो, हो, तुळशी बरगाळाम खपकाव बेटा। क्यों, क्यों करतो जा। जण दुसरं कस काई वेगो, जण दुसरं, एवढ्या, एवढ्या। सारी तांडेर कतरी कतरा मार खराव छे एकलो। हाव। तू सारी तांडेर मार खराय, दादा शिकवा मत। ईमानदारीती मन कळकळाय लगाव मत। हा। म छू वाचेवाळो मनक्या आंगड्या वाचू छू, जरसेकोच वाचू छू पण। आचो, आचो वाची। ज्यादा काई म वाचू नी। हा। पण फिट वाचू छू। फिट। तू की माय बापू। तारो बजेट काई झाली? नेमका उत्तर दिसे काई તમારે? दिल्ली आले से कधी आल्या? काई केलोच काई, म केलो भजन झालो सालो। हा, काई वेगो काई તમારા? गीता गीता आवश्यक कोनी रे? हो, काई, काई, माझ्या माझं तो ना आता। आणि म्हणून काई वेगो काई राजू? काई घाण घाण किम काई करते? खरंच कुजू असं सुंदर भजन किरे। एक हसी मजाक यावं मनक्या छू। हा, अरे, अनिल भिया सुंदर असो कार्यक्रम किरो। कारण कोणसी तरी कवीर मुद्दे जाण। हा। कोण भजन वच? कोणसी तरी कवीरे मुद्दे पर जर लारे महाराज जातो बी, हा, तो वो कवी आंग बोलेन चान्सच। चान्सच नाही तो काई भजन। हा। हानू हानू केते ते, काई काई केते ते। हा। काई केते ते। हा। हानू हानू वेगो तो, काई वेगो तो। कत काई वेगो तो। काई सुन करते हिंडो रातेर 12-1 वाजता। हा। करन कुछू, हा, भजन शिकेन वागेर लोई लागच। लागच, लागच। भजन शिकेन वागेर लोई। वागेर लोई लागच। हा। करन वा रे वा। काई को तो भजन पेलो। का? पेलो भजन काई रे? काई? शूरवीर चारा। काई वेगो भेन राजू तो? चालेल तर काई करू? करन कुछू। वदन मग नाटकेन भजनेन गो। हा। जसे सांभळो। ए बापू। ए बापू। ए बापू, बालू। जसे सांभळ बेटा। तम सारी तांडो सदारे तरी वर पुस्तक। तम हागो तांडो और कानेन के तो वर पुस्तक वाचे वालो। हमारा ते नायकण वर पोतेन लेन जत्रान जारी। हमारा ते नायकण। हा। नायकण निकली जन पोतो को दादी। हो। म आऊं छू कंबारी जत्रा भराई केला। हा। म आऊं डोकरी गिरी आजो मत रे। तू मत आजो गमा जाईस। वा, वा, वा। नेमका तांडेर बारा निकळे। निकळे। आणि एक डुकरी जको धोळो सब डुकरी पिला दे मेली। हा। डुकरी। हा। छोरा का दादी। हो। जत्रा रेद। रेद। पण एक डुकरी पिलान घर ले जावा कर। हा। छोरा आणू का? आणि जत्रा? बडी अदाकारा नी? पिला बडी अदाकारा, मग पिलान घर ले जाऊ छु। हा। डोकरी क मत रे, मत। हा। ई डुकरेर खानदान छ। हा। येन घर मत ल, कोनी कोनी। दादी, जत्रा लेगो तो चाली। हा। पण ये पिलान म घर ले जाऊ छु। हा, येन पोसा। येन पोसा। वा। आ डुकरेर खाणो तमेन मालम नी। हाव नी। के मत तुतर घाल। हाव नी। केमी तुतर घाल। वा, वा। दी दन डोकरी शिरा भुंजन खराई डुकरेर पिला। हा। एक दन नामदेव काजूर शिरा भुंजी। हा। डुकर खादो खादो। अन वो छोरान हांगणी आई। हा। पोसेवाळे। पोसेवाळे छोरान हांगणी आई। वो मत पिला मुंडो घाल दिनो। जन डोकरी की तो मग किती केला। हा, पोसे। केमी थुतर घालू करायची। वा, वा। खरं केमी थुतर घालो मत। हा। आप समाजे शिकावू लागिये। वा, वा। समाजेन? हा, केलो लागिये। जालना किती वियो। वा। बाबा तू देखो 20। अरे मराठा आरक्षणे सारू स्वतः लकडी पुटे तुटगी। लकडी। मरगे। मरगे काही। पण आरक्षणे सारू जीव देन तयार छ। अच्छा, अच्छा। पण हम भोकणी वात कतरा दन करा। हा। काही वचे दी युवाईनी जाव से मन क्या हुआ? जाई। निरा वेंडे वेंडे भरगे भरा। हा। हमारा तर ती पुस्तक वाचेवाळ। हा। असे पुस्तक वाचेवाळ, उंधाळे बेग माटी मुंड्या बरोबर वावडी जमिनीत खोद मेलो। हा। आणि अंदर पुस्तक वाचत चालू। हा। राम इथून निघाला होता, हा। सीता तिथून निघाली होती, आंग आंग झाले। हा। दोई सुकी वावडीन पडन मरगे। दोई पुस्तक भारत रे पण वावडीन पडन मरगे हेट। कारण कुछ वावडी पडन मध्ये धंदा बंद करो। आणि वदन काही व्यक्तो। वदन व्यक्तो काही हमारो। वा। शूरवीर सार गोरमाटी मुलेमा। का भुलगे कलीर वाळेमा? अरे जेन जयचंद्र राठोड। हा। जेन पृथ्वीराज चव्हाण। शाबास। तमारो गोरमाटीरो चव्हाण। हा, हा। कतरी वेळा। मिठू भुकिया। मिठू भुकिया। आला उदल। कतरी वेळा वार किदेलो। हा, कई वेळा। कई वेळा। शाबास। पण हार मांगो काही? कोनी। कोनी। आखरी मोहम्मद घोरीन मारोच। मारो, मारो। ऊ तमारो पृथ्वीराज चव्हाण। ऊ लोई। जेन लकीशा बंजारा कच। हा। वो कालेर माई 240 बळद जे गोरमाटी कन वेत्ते। वो लकीशा बंजारा गोरमाटी छोरा। वा, वा, वा। बरोबर, वो शिकावू लागिये। आज विज्ञान शिकावू लागिये। हा। भूगोल शिकावू लागिये। वा, वा, वा। अर्थशास्त्र शिकावू लागिये। हा। हा, हा, हमारे आयवाले छे जन अर्थशास्त्र। अर्थशास्त्र शिकावू लागिये। समाजशास्त्र। समाजशास्त्र शिकावू लागिये। मानवशास्त्र। मानवशास्त्र शिकावू लागिये। वा, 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 वा। बरोबर छ। हा। येती मारो समाज कधीतरी आंग जाय। जाय रे राजू। हा। नाही तो कतराक दन साटा। वा, वा। कतराक दन हारे गारे बंदा। हा। साटावाळे भारी नखराळे। अरे बाप रे, आप साटावाळे बाई म्हणजे कनी बाई। हा। सोयाबीन काढेन चाल। हा। 300 रुपया दाचा। हा। जन वो शेजारीन कुकी। हा। म 350 दुचू, तू मारकन बेसन र। हा। आता तो लखोपती VIP राव लागले की चा। हा। मारकन बेसन 350 लगत पण सोयाबीन काढेन आव। हाव नी। साटावाळा देखो तम। हा। एवढी जातो ना, बाप रे। हाव। काही बाईर कलर। हा। असं काही दिवाळी मेकअप कर मिली बी। हा। तर केम बेसन। वा। साटावाळे जायवाळे टीव्ही कतंग जोरेम चालत। दवळे लोक। बस आप वंदू चॅनल बिगडेन कर रे साहब। हा। टीव्ही चॅनल खरबलेन कर रे वंदू। हा। वंदू चॅनल वर पर सटकेन कर रे राजू। हा। हा, हा। वा। ऊपर डिश। हा, एक। माई कलर टीव्ही। हा। हा, हा। हातेम रिमोट माटे। कत्ताणू चालत। फक्त दसरा वेगो वत्ताणू। हा। आणि ये काही निकळ गे, वंदू टीव्ही उंदर देखत पण। हा। कतेन बाहेर कतरेर छ, कत कुण चॅनल लायर छ, किने चॅनल किंवा फेरेर छ। हा। तो तयार करून उंदर चलो जाव। आप देखो तम साटावाळे डेरी। हा। बाप रे, आणसिंगा, हमारा आणसिंगा मानिल भैया। हा। आज दसे कोटी रुपया लोक छापिये मारवाडी आप। हा। ये 8-10 दिन 10 कोटी रुपया। हा। पूर्ण मारवाडी छापली। वा। साटावाळे होती जातो ना। बाप रे, वंदू ट्रक सुगंध देखो तम। हा। सेंटरी खम खम गंधा तो जाव शेवटी। हा। जातो ना। वा। आणि परती आतो ना ट्रके सुगंध देखो तम। हा। खाटो पडस जसो काही विचार गावडी माई मारायला लामेली सडी सडाई। हा। आतरा तो गंधाते आवच हो। कुबडे का आवच हो? आणि वो एवढी कलेक्टर जावच। हा। आणि परती कुबडे कावे नावच कोई कुछ। हा। मार तांडे माई पण तमारा ते नाटन छ। हा। तमारा ते छेनी भा। हा, आपणे तांडे। वोडी वो जरा हनु नवते कावे नाव। वंदू सोयन काही 10 बाय 10 रूम छ काही। वंदू खोली कसरच। हा। गोल गुटुंग झुपडी। हा। जसो काही धुरियाम बळीराम नागर फेक मिले तो सोबत हो। हा। अरे हावा, गोडा वाला एकला फाटकी गोदडी माई पक्काई चली गी। हा। जसो काही वागरेम सशा फटक मिले। सारी रात भगवान दुपार। हा, हा। तरी सुधे रे। हा। किमी नी चला, कोण सुधे? किमी बापू केले पुरे। हा। करण कुचू। एका आता मला देर माटी लारे निकळो। हा। हा। करण कुचू भैया। आज देख रे चा, ये देशेर माई वारी बामण कोमट्या। बा। करण मारे नाईक साहेबेन मालम र, वसंतराव नाईकेन मालम र, ई देश बामणेर मुठीम जायवाळो छ। अच्छा, अच्छा। ई देश बामण जीते वाळो। आज ये देशेरो पंतप्रधान नरेंद्र मोदी बामणच छ। अच्छा, अच्छा। आदित्य योगीनाथ बामणच छ। हा। फडणवीस बामणच छ। हा। उद्धव ठाकरे बामणच छ। हा। फक्त जना सेवा भाया को तो मराठा सैयारो राज आहे। हा। मराठा सैयारो राज आहे। वदन मार गोरमाटीर खिलारो पा एकनाथ शिंदे साहेब नाव। हा। तो आज वैर पाळी लटले। हा। तमेन रोयेर पाळी र, रोयेर पाळी, सचे भाऊ राठोडेन खुर्ची न मला, तो आजी रोयेर पाळी र। हा। तर वो रोयेर पाळी मत लावजो। हा। आतरी विनंती करू राजू। वा रे वा। मन तळतळाट लगाव। म खरो बोलेवाळो मनक्या छू। देख, देख, यार, बरं तू। तू बरोबर। फक्त खरो बोलतो इन गोरमाटी मा। हा, एकच विवरत्या। तीच लोक बोलायचं। हा, तार बहीण तू। हळदी आलो ना तू। इमानदारी नानक्या कळकळीती बोलच काय, बाबा। पाणी आव जावच वरे। हा म्हणे। वर्षा मु देखन मन रोवणी आवच कनाई कनाई। आवच, आवच। हा। खरं? वा रे वा। सिंधू घाटेती आयो रा गोरमाटी। आपणे कनेर लोक खोसले गे बाटी। तमार नगरी खोस लीदे, हा। तमारो व्यापार खोस लीदे, वाह। तमार हीरा मोती खोस लीदे। आणि ये पुस्तक देगे। आणि ये पुस्तक देगे। वेंड्या पुस्तक। रामाशी सीताराम ने लिखा तो हो, हो, हो। पाछू करो, भोकने येऊ करो। हा। मारो काई जायवाळो, पण मर जाई वो दन तमेन ध्यान आय। म जे दन मरियू। वो दन ये बात ध्यान आय। ये बात ध्यान आय। आणि रोयो। रोयो। हार्दिक कर। तमार कने खरो इतिहास काढ लेगे। आणि वेंडो धंदो देगे। वेंडो धंदो देगे। देगे। बेन खरोच को कवडा बेटो धंदो रामायण। हा। वो रावणेर भेनेर सुपर्णखा वो दन म रामायण वाचो। वोर भेनेर नाक जको 9 योजन लांब। लांब। म्हणजे 9 किलोमीटर। हा। अतरी नाक लांबी है काई खरोच को भेन। तरी हो हो। तरी हम हो हो के। के रावणेर 10 मुंडी। वो रावणेर 10 मुंडी। वराडीर पेटे होच को। मु आई वी उतन रो बात। हा। 20 हात। हा। जन आवई गोवी। हा। 80,000 तांडरी अतरा लोकना कामी काई छोडी दे। हा। तरी हो हो। तरी होच के नी हम। के। कोनी कत के। हा, उद्या कुछ न्याय के नाक पटकीता। हा, हा। रे, रे, स्वरबाजी सर। आपण उपकार 10 रुपया, 10 रुपया होतो। 10 होतो? दोन, दोन। हमारे नायक साहेब 21 रुपया, 100 रुपया, धन्यवाद। बेसो। नायक जी तू आवडा, तांडे ओवडी बेस पिसा भाजी मत एखादी पड जाईस तू। 10 रुपया होतो दे। अरे हा वाली धनी। हा बच्चा रे कोनी हा। दे दे, आप कोई दे, कोई दे, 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 दे। पिसा, पिसा मत चाहिए, बसे हुआ। बसे हुआ, मार भाई कन काई पिसा कमी जा रे, पिसा सर्व भजन से काई, बेटो जे कन 40 लाख रुपया वाटप छे, 40 लाख। हा। बेटो जे कन। खोटोच काई बात, काई नामदेव। छेनी। 40 लाख रुपया मार भाई वाटप छे, पण एक गुणे सारू, एक किमते सारू आयचा। घर गमेनी भा। फक्त झिलकरी सारू कालो फुर पडगो। हा। रंग कोनी रो, दिलेम लोई कोनी रो तमार सारू। हा। तरी कतरा काका तेल लगाव छो आजीवन। छोड दागेर मिनाती। फुली मारता बसे को तो काई करू लागे। नायक बापू छोड दिनो तो मई छोडू छू। काई छोड रे तो तम तो ही है। कोनी पण भ्या, तू तो सेमाईती आली तशी। बरोबर छे। सुंदर असो कार्यक्रम कीधो अनिल भ्या। बस। मनेन केला गोती तांडरी छे। एक प्रवृत्ती छे। निवृत्ती। आणि एक निवृत्ती छे। पण बालबच्यार नाम जर केत नव्हतं तर हमार पेट धाप जातो। हा। हा, बरोबर छे। प्रवृत्तीन कतरा बालबच्या छे आणि निवृत्तीन बालबच्या कतरा छे। कतरा छे। तो विस्तार जर के दिनो वेतो। परवाह दे का? फिर तुई को काई, मई को काई, पण आम वेळ वो छेनी। छेनी जर गोती तो को तो बिया सुरुवातीन कोनी नांद बिंद काई लागी मको, तो कार्यक्रम खुला छे। सो नानी जवाब। हा, नानी। निकलो बिया, तम काई खुटा नहीं दे। सेवालाल भगवान की। पूरे पुस्तक लिया घरे माई। पूजे गठ्ठा पडो तो आपण लोको घरे बाई लाईन लगावा आपण। हा। पूरे वास्तु आता। वा, वा, वा। काई वेदी वाचे रे? हाव नी। वाचे दे नी भ्या, वाचे दी काई वाचा नी भ्या। हाव। वाचे दी बिचारे। वाच, सारी घरेन वाचेन लगा। हाव। पण तू जरा बरोबर वाचतो जो। तू किमई वाच मेलो छी काई। तारो ही समाज तारो कोनी, काई काई वाच मेलो छी। हा। अरे। काजमे, काजमे। काई केर छ फुफा। अरे, आधो घंटा मास्तर शिकावस, 1 लाख रुपया पगार छ। छ, छ। तू मास्तर चाहळ द्यावा। हाव। आधोच घंटा शिकावस। पण 1 लाख। 1 लाख रुपया पगार। ओर हाते माई विद्यार्थी डायरेक्ट नोकरी। ओर हाते माई विद्यार्थी जे दिसतो तो डायरेक्ट पीए साहेब। पीए साहेब। तहसीलदार। कलेक्टर। कलेक्टर। जज। जज। एसपी। बरोबर छ। हा। आणि जे मास्तरेन 15,000 रुपया पगार छ। परभाती 10 वाजेती तो 4 वाजे लोक शिकाव। ऊ सुरुवात करच। हा। क खटाऱ्याचा। वा। क कमळाचा। हा। ग गणपतीचा। हा। मास्तरही सोजावस ना आधे बालबच्चाही निघून पडत। हा। जरा वो शाळामा शिक तू। हा। तू जरा बरोबर शिक, तू मार मोठो भाई छी। काई मत वाचू कर मेले नाही, वेंडो वे जाईस। अकोला निदान भरती करू लागे खेळ करे। अरे हा, आणि व्यापकम लोक वेंडे वेगे छ। वेगे। जो वती तू जरा आचो आचो वाचेन लगा। हा। तांडेवाला पुस्तक लान दो। भिया, मदत करूस, मार का छो पडे जको तोन लान दुसवाला। मत व्हॉट्सएप करूस, मार मोठो भाई छी। हा। हा, वाच तू। वाचतो तो। हा, वाच। वाचेती आचो वाच। काई न वाचू करणू। आप काई मत वाचो। वाचो। होकरी वात मत को। हा। निरा आकी मिचमिचन कतराक दन बोलो छो। हा। कतराक दन सांभळा। हा। जे कतरा आकी मिचन धोकस मरणेर मार खावो छो। हा। वो एक करन हो, हो, तुळशी बरगाळाम खपकाव बेटा। क्यों, क्यों करतो जा। जन दुसरं कस काई वेगो, जन दुसरं, एवढ्या, एवढ्या। सारी तांडेर कतरी कतरा मार खराव छे। हा। तू सारी तांडेर मार खराव, दादा शिकव मत। इमानदारीती भा मन कळकळाय लगाव मत। हा। म छू वाचेवाळो मनक्या आंगड्या वाचू छू, जरसेकोच वाचू छू पण। आचो, आचो वाची। ज्यादा काई म वाचू नी। हा। पण फिट वाचू छू। फिट। तू की माय बापू। तारो बजेट काई झाल्या? नेमका उत्तर दिसे काई તમારી? दिल्ली लारे से कधी आटा। काई केरोच काई, म केरोच भजन झालो सालो। हा, कोणी हात मारे। काई देखो काई તમારા। गीता गीता आवश्यक कोनी रे। हो, काई, काई। अशा माझं तो ना आता। हानु, हानु। काई देखो काई राजू। काई हानु, हानु, तुम काई करते? खरंच कुठू असं सुंदर भजन की रे। एक हसी मजाक यावं मनक्या छू। हा, हा। अबे तरी अनिल भ्या सुंदर असो कार्यक्रम किदो। कारण कोणसी तरी कवीर मुद्दे पर जाण। हा। कोण भजन वच। कोणसी तरी कवीरे मुद्दे पर जर लारे महाराज जातो बी है, हा। तो वो कवीन आंग बोलेन चान्सच। चान्सच नाही तो काई भजन। हा। हानु, हानु केते ते, काई, काई केते ते। हा। काई केते ते। हा। हानु, हानु वेगो तो, काई वेगो तो। कत काई वेगो तो। काई सुन करते ही दो रातेर 12-1 वाजता। हा। करन कुछू। हा। भजन शिकेन वागेर लोई लागच। लागच, लागच। भजन शिकेन वागेर लोई। वागेर लोई लागच। हा। करन वा रे वा। काई को तो भजन पेलो। का? पेलो भजन काई रे? काई? शूरवीर चारा। काई वेगो भेट राजू तो? चालेल तर काई करू? करन कुछू। वदन मग नाटकेन भजनेन गो। हा। जसे सांभळो। ए बापू। ए बापू। ए बापू, बालू। जसे सांभळ बेटा। तम सारी तांडो सदारे तरी वर पुस्तक। तम हारो तांडो और काने के तो वर पुस्तक वाचे वालो। हमारा ते नायकण वर पोतेन लेन जत्रान जारी। हमारा ते नायकण। हा। नायकण निकली जन पोतो क दादी। हो। म आऊं कंबारी जत्रा भराई केला। हा। म आऊं डोकरी केरी, आजो मत रे। तू मत आजो, गमा जाईस। वा, वा, वा। नेमका तांडेर बारा निकळे। निकळे। आणि एक डुकरी जको धोळो सब डुकरी पिला दे मेली। हा। डुकरी। हा। छोरा क दादी। हो। जत्रा रेद। रेद। पण एक डुकरी पिलान घर ले जावा कर। हा। छोरा अनु क दादी, जत्रा। बढिया दकारो नी। पिला बढिया दका, म पिलान घर ले जाऊ छू। हा। डोकरी क मत रे मत। हा। ई डुकरेर खानदान छ। हा। येन घर मत ल, कोनी कोनी। दादी, जत्रा रेगो तो चाली। हा। पण एक पिलान म घर ले जाऊ छू। हा, येन पोसा। येन पोसा। वा। आणि डुकरेर खाणो तमेन मालम नी। हाव नी। केम तर तुतर घाल। हाव नी। केमे तुतर घाल। वा, वा। तीन दन डोकरी शिरा भुंजन खराई डुकरेर पिला। हा। एक दन नामदेव काजू शिरा भुंजी। हा। डुकर खादो खादो। आणि वो छोरान हांगणी आई। हा। पोसेवाळे। पोसेवाळे छोरान हांगणी आई। वो मत पिला, मुंडो खान पिलो। जन डोकरी की तो म किती केला। हा, पोसे। केमी थुतर घालू करायची। वा, वा। खरं केमी थुतर घालो मत। हा। आप समाजे शिकावू लागिये। वा, वा। समाजेना? हा, केलो लागिये। जालना किती यो। वा। गोपा तू देखो 20। अरे मराठा आरक्षणे सारू स्वतः लकडी पुते तुटगी। लकडी। मरगे। मरगे काही। पण आरक्षणे सारू जीव देन तयार छे। अच्छा, अच्छा। पण हम भोकणी वात खतरा दन करा। हा। काही वचे ती युवाईनी जाव से मन क्या हुआ? जय। निरा वेंडे वेंडे भरगे भरा। हा। हमारा तर ती पुस्तक वाचेवाळ। हा। असे पुस्तक वाचेवाळ, हा। उंदाळे बेक माटी मुंड्या बरोबर वावडी जमिनीत खोद मेलो। हा। आणि अंदर पुस्तक वाचलं चालू। हा। राम इथून निघाला होता, हा। सीता तिथून निघाली होती, आंग आंग झाले। हा। दोई सुकी वावडीन पडन मरगे। दोई पुस्तक भारत रे, वो वावडीन पडन मरगे हेट। कारण कुछ वावडी पडन मध्ये धंदा बंद करो। आणि वदन काही व्यक्तो, वदन व्यक्तो काही हमारो। वा। शूरवीर सार गोरमाटी मुलेमा। का भुलगे कलीर वाळेमा? अरे जेन जयचंद्र राठोड, हा। जेन पृथ्वीराज चव्हाण, शाबास। तमारो गोरमाटीरो चव्हाण। हा, हा। कतरी वणा। मिठू भुकिया। मिठू भुकिया। आला उदल। कतरी वणा वार किदेलो। हा, कई वणा। कई वणा। शाबास। पण हार मांगो काही। कोनी। कोनी। आखरी मोहम्मद घोरीन मारोच। मारो, मारो। ऊ तमारो पृथ्वीराज चव्हाण। ऊ लोई। जेन लकीशा बंजारा कच। हा। वो कालेर माई दिसे 40 बळद जे गोरमाटी कन विकते। ऊ लकीशा बंजारा गोरमाटी छो। वा, वा, वा। बरोबर, ऊ शिकावू लागिये। आज विज्ञान शिकावू लागिये। हा। भूगोल शिकावू लागिये। वा, वा, वा। अर्थशास्त्र शिकावू लागिये। हा। हा, हा, वा। हमारे आयवाले छे अर्थशास्त्र। अर्थशास्त्र शिकावू लागिये। समाजशास्त्र। समाजशास्त्र शिकावू लागिये। मानवशास्त्र। मानवशास्त्र शिकावू लागिये। वा, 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 वा। बरोबर छे। हा। येती मारो समाज कधीतरी आंग जाय। जाय रे राजू। हा। नाही तो कतराक दन साटा। वा, वा। कतराक दन हारे गारे बंदा। हा। साटावाळे भारी नखराळे। अरे बाप रे, आप साटावाळे बाई म्हणजे कधी बाई, हा। सोयाबीन काढेन चाल। हा। 300 रुपया दाचा। हा। जन वो शेजारीन कुके। हा। मग 350 दुचू, तू मारकन बेसन र। हा। आता तो लखोपती VIP राव लागले की साहेब। हा। मारकन बेसन 350 लगत पण मग सोयाबीन काढे ना। हो नी। साटावाळा देखो तम, हा। एवढी जातो ना, बाप रे। हा। काही बाईर कलर। हा। असं काही दिवाळी मेकअप कर मिली। हा। तर केम बेसन। वा। साटावाळे जायवाळे टीव्ही कट्टान जोरेम चालत। दवडे लोक। बस आप वंदू चॅनल बिगडेन कर रे साहब। हा। टीव्ही चॅनल खरबडेन कर रे वंदू। हा। वंदू चॅनल वर पर सटकेन कर रे राजू। हा। हा, हा। वा। ऊपर डिश। हा। माई कलर टीव्ही। हा। हा, हा। हातेम रिमोट माटे। कट्टान चालत। फक्त दसरा वेगो वत्तान। हा। आणि ये काही निकळ गे, वंदू टीव्ही उंदर देखत पण। हा। कतेन बाहेर कचरे कत कुणसो चॅनल लायर छ, किमेर चॅनल किमा फेरेर छ। हा। तो तयार कर उंदर चलो जाओ। आप देखो तम साटावाळे डेरी। हा। बाप रे, आणसिंगा, हमारा आणसिंगा मानिक भैया। हा। आज दसेक कोटी रुपया लोक छापिये मारवाडी आप। हा। ये 8-10 दिन 10 कोटी रुपया। हा। पूर्ण मारवाडी छापली है। वाह। साटावाळे होती जातो ना। बाप रे, उंदू ट्रक सुगंध देखो तम। हा। शेल्टरी खम खम गंधा तो जाओ शेवटी। हा। जातो ना। वाह। आणि परती आतो ना ट्रके सुगंध देखो तम। हा। खाटो पडत जसो काही विचार गावडी माई मारायला लामेली सडी सडाई। हा। आतरा तो गंधाते आवच हो। कुबडे का आवाज वो? आणि वो एवढी कल्ले थड जावच। हा। आणि परती कुबडे कावे नावच कोई कुछ। हा। मार तांडे माई पण तमारा ते नाटन छ। हा। तमारा ते छेनी भा। हा, आपणे तांडे। वोडी वो जरा हानु नवते कावे नाव। वंदू सोयन काही 10 बाय 10 रूम छे काही। वंदू खोली कचराच। हा। गोल गुटुंग झोपडी। हा। जसो काही धुरियाम बळीराम नागर फेक मिले जू तो सोवच हो। हा। अरे हावा, गोडा वाळन एकला फाटकी गोदडी माईन पकडून चली गी। हा। जसो काही वागरेम सशा फटक मिले। सारी रात भगवान दुपार। हा, हा। तरी सुधरे। हा। किमी नी चला, कोणी सुधरे? किमी बापू केरेच पुरे। हा। करण कुचू। एका आता मला तेरे माटी लारे निकळो। हा, हा। करण कुचू भैया। आज देख रे चा, ए देशेर माई, वारी बामण कोमट्या। बा। करण मारे नाईक साहेबेन मालम र, वसंतराव नाईकेन मालम र, ई देश बामणेर मुठीम जायवाळोच। अच्छा, अच्छा। ई देश बामण जीतेवाळोच। आज ये देशेरो पंतप्रधान नरेंद्र मोदी बामणच छ। अच्छा, अच्छा। आदित्य योगीनाथ बामणच छ। हा। फडणवीस बामणच छ। हा। उद्धव ठाकरे बामणच छ। हा। फक्त जना सेवा भाया को तो मराठा सैयारो राज आहे। हा। मराठा सैयारो राज आहे। वदन मार गोरमाटीर खिलार रोपा एकनाथ शिंदे साहेब नाव। हा। तो आज रोयेर पाळी लटले। हा। तमेन रोयेर पाळी र, रोयेर पाळी संजय भाऊ राठोडेन खुर्ची न मला, तो आज रोयेर पाळी र। हा। तर वो रोयेर पाळी मत लावजो। हा। आखरी विनंती करू राजू। वा रे वा। मन तळतळाट लगाव। मग खरो बोलेवाळो मनक्या छू। देख, देख, यार, मर जाईस तू। तू बरोबर। फक्त खरो बोलतो इन गोरमाटी मग। हा, एकच विवरत्या। तीच लोक बोलाचा। हा, तार बहीण तू। हळदी आलो ना तू। इमानदारी नानक्या कळकळीती बोलच काय, बाबा। पाणी आव जावच वरे। हा म्हणे। वर्षा मु देखन मन रोमी आवच का नाही, का नाही? आवच, आवच। हा। खरे? वा रे वा। सुधा चाला। हा। तमारो व्यापार खोस लिदे। वाह। तमार हीरा मोती खोस लिदे। आणि ये पुस्तक देगे। आणि ये पुस्तक देगे। वेंड्या पुस्तक। रामाशी सीताराम लेली का तो हो, हो, हो। पाछू करो, भोकने येऊ करो। हा। मारो काई जायवाळो, पण मर जाई वो दन तमेन ध्यान आय। म जे दन मरियू। वो दन ये बात ध्यान आय। ये बात ध्यान आय। आणि रोयो। रोयो। हार्दिक कर। तमार कने खरो इतिहास काढ लेगे। आणि वेंडो धंदो देगे। वेंडो धंदो देगे। देगे। बेन खरोच को कवडा बेटो धंदो रामायण। हा। वो रावणेर भेनेर सुपर्णखा, वो दन म रामायण वाचो। वोर भेनेर नाक जको 9 योजन लांब। लांब। म्हणजे 9 किलोमीटर। हा। अतरी नाक लांबी है काई खरोच को भेन। तरी हो हो। तरी हम हो हो के। के रावणेर 10 मुंडी। वो रावणेर 10 मुंडी। वोर याडीर पेटे होच को। मु आई वी उतन रो बात। हा। 20 हात। हा। जन आवई गोवी। हा। 80,000 तांडरी, अतरा लोकना कामी काई छोडी दे। हा। तरी हो हो। तरी होच के नी हम। के। कोनी कत के। हा, उद्या कुछ न्याय के नात पटकीता। हा, हा। रे, रे, स्वरबाजी सर। आपण उपकार 10 रुपया, 10 रुपया होतो। 10 होतो? दोन, दोन। हमारे नायक साहेब 21 रुपया सब, धन्यवाद। बेसो। नायक जी तू आवडा, तांडे। पिसा भली मत एखादी पड जाईस तू। अरे हा वाली धनी। हा बच्चा रे कोनी हा। दे दे, आप कोई दे, कोई दे, दे, दे। पिसा, पिसा बच्चा बसे हुआ। बसे हुआ, मार भाई कन काई पिसा कमी जा रे, पिसा सर्व भजन से काई। बेटो जे कन 40 लाख रुपया वाटप छे, 40 लाख। हा। बेटो जे कन। खोटोच काई बात, काई नामदेव? छेनी। 40 लाख रुपया मार भाई वाटप छे, पण एक गुणे सारू, एक किमते सारू आयचा। घर गमेनी भा। फक्त झिलकरी सारू कालो फुर पडगो। हा। रंग कोनी रो, दिलेम लोई कोनी रो तमार सारू। हा। तरी कतरा काका तेल लगावचो छो आजीवन। छोड दागेर मिनाती। फुली मारता बसे को तो काई करू लागे। नायक बापू छोड दिनो तो मई छोडू छु। काई छोड रे तो तम तो ये। कोनी पण भैया, तू तो सेमाईती आली तशी। बरोबर छे। सुंदर असो कार्यक्रम कीधो अनिल भैया। बस। मनेन केला गोती तांडरी छे। एक प्रवृत्ती छे। निवृत्ती। आणि एक निवृत्ती छे। पण बालबच्यार नाम जर केत नव्हतं तर हमार पेट धाप जातो। हा। हा, बरोबर छे। प्रवृत्तीन कतरा बालबच्या छे आणि निवृत्तीन बालबच्या कतरा छे। कतरा छे। तो विस्तार जर के दिनो वेतो। परवाह दे का? तुई को काई, मई को काई, पण आम वेळ वु छेनी। छेनी। जर गोती तो को तो बिया सुरुवातीन कोनी नांद बिंद काई लागी मको, तो कार्यक्रम खुला छे। सो नानी जवाब। हा, नानी। निकलो बिया, तम काई खुटा नहीं दे। सेवालाल।